तलवार, सो औंधी परो पलंग पे हंस के। कर लो नीचे को सलवार, औंधी परो पलंग पे हंस के। बोली, जे बोली हम औंधे नहीं परें। डॉक्टर साहब बोले, हाँ। तुम करो ना नाटकबाजी, तुम करो ना नाटकबाजी, जो जाने तबीयत साजी, जो जाने तबीयत साजी, जो जाने तबीयत साजी। सो बे बोले, जल्दी से गांठ तुम खोलो, मतलब सलवार ढीली कर लो। काहे? कछु कछु इंजेक्शन बड़े पावर के होत, डॉक्टर भी ज्यादा पावर के इंजेक्शन कुली में, मतलब कुली में लगाउत, हाथ में नहीं लगाउत, लेकिन डॉक्टर भी बड़े बे होत हैं कि बड़े कुलच्छी होत डॉक्टर, बड़े कुलच्छी होत डॉक्टर, देखत बदन उघार के और पुटिया पुटिया फार के, हाँ, पुटिया पुटिया फार के। ये हमारे बड़े भाई श्री कमलेश साहू जी, जो कि जनपद के सदस्य हैं, आप खरौं से पधारे हैं और हमारे पूजनीय सोनी जी की ओर से 100 मुद्राओं के सम्मान पुष्प हम कलाकारों के सम्मान में आते हैं। मैं बड़े भाई सोनी जी का, सम्मानीय श्री कमलेश साहू खरौं वालों का, जो कि जनपद के आप सदस्य हैं, आपने 100 मोहरें देकर हम कलाकारों के लिए सम्मानित किया। मंडल की ओर से बहुत बहुत धन्यवाद है। और देखो डॉक्टर साहब का बोले, ऐसे में कछु नहीं होने, सुई लगवा लो तुम नोने, सुई लगवा लो तुम नोने। इंजेक्शन इतनो बड़ो होत है, लेकिन जे पहली बार लगवाई थी, इनने सोची के पूरो चलो जात अंदर, जात है अकेली सुई, इंजेक्शन पूरो नहीं जात, लेकिन जे जानत थी पूरो जात, जे डरा रही थी। डॉक्टर बोलो, ऐसे में कछु नहीं होने, सुई लगवा लो तुम नोने, सुई लगवा लो तुम नोने, सुई लगवा लो तुम नोने। और देखो बोले, सो अबई उतरो जात बुखार, सो अबई उतरो जात बुखार, औंधी परो पलंग पे हंस के। अबई उतरो जात बुखार, औंधी परो पलंग पे हंस के। अबई उतरो जात बुखार, औंधी परो पलंग पे हंस के। जे 10 गुंडा राखे रे, जे 10 गुंडा राखे रे, का हो गओ? इसे देखो, तुम्हारा ना खूब मजा आ रहा है। जल्दी बोलो, नहीं तो हम बोल रहे थे। जल्दी बोलो। नहीं, नहीं, तुम्हें अगर आ रही हो तो तुम बोल दो। काहे जे किरनी डॉक्टरन की कि हमने पहली नहीं लगवाओ, काहे इन्हें पढ़वाओ, पढ़वाओ तो इससे आज इनने पढ़वा जाने कई जन से, डॉक्टरन से। और जैसे अब जे कह रही कि जे पहली दे, रुक जाओ, खांसो नहीं। के जे 10 गुंडा राखे रे, बता रही मोको आखे रे। जे 10 गुंडा राखे रे, बता रही मोको आखे रे, बता रही मोको आखे रे। काहे कि इनने पिड़वा पिड़वा के ने सहज हो गई। और हमने डलवा तो पहली दाय इंजेक्शन, इन्हें पता तो कि तो जाते एक हाथ को के तो जाते ही। हमने तो बता दई उन्हें कैसे। सुनो लेकिन, सुन नहीं, के राजन डार देओ सुध आके, के राजन डार देओ सुध आके। हो नाय माय के झांक, सो इनमें डार देओ सुध आके, इनमें डार देओ सुध आके। ए, लेकिन विवेक भैया, इनकी बहन लड़कन के संगे, जे हमारी बहन की कह रही थी, इनकी बहन लड़कन के संगे रोजऊ जाते इशारे में। लड़का तनक इशारो कर दे होते, आउने होते ही पहुंच जात। और ऐसे ही जिया है, पूरी बहन बिगड़ियां धरी। अरे इनकी बहन लड़कन के संगे रोजऊ जाते इशारे में, इशारे में, ओ परत हती अंधारे में, हाँ, परत हती अंधारे में। बोल दो जी, कहाँ खर रहा है? वो तो हमारा गाना है। इते देखो ना है, इते। तुम गा लो या हमें गा लन दो अच्छी तरह। नहीं, नहीं, हमने गा दी, अब तुम गा दो, एक एक दो ही जन की हो जान दो। इनने तो बड़ो गीत गाओ, हम बीच में नहीं बोले। नहीं, तुम गा लो, कोई दिक्कत नहीं है। ये हमारे लक्ष्मी की फरमाइश है कि थोड़ा और गहराई में जाओ। लक्ष्मी की फरमाइश है कि थोड़ा और गहराई में को जाओ। बताओ रानी, अब गहराई में को तुम जा रही? कांधे से दुपट्टा। दीक्षा जी, अब देखो तुम शांत बैठी थी तो हम गाउन लगे। कांधे से दुपट्टा हटा लीजिए। ये तो बप्पा बैठे के नहीं? लेकिन वो बैठो बप्पा। सुनो। देखो, लाठी जाला, ऊ बप्पा से अच्छो कोई नहीं दिखा रहा हमें। हाँ, उन्हें पटा लीजिए। कांधे से दुपट्टा हटा लीजिए। वो तुम्हें जे लायक तो मिलने नहीं है, काहे से वैसी तुम्हारी शकल नहीं है जो कि जे तुमसे पट जाए। हाँ। कि कांधे से दुपट्टा हटा लीजिए, जवान ना मिले तो बप्पा पटा लीजिए। लेकिन जवान ना मिले तो लेकिन पटा लीजिए। इनके जे कहीं शकल है, शकल की बात आई, इनके जे बाय देखो, इत्तो कपड़ा पूरी बात नहीं होने देती, बीच में लपेट देती। सुन तो लो माई सो। तुम तो बात बोलो, हमने गा दो, अब तुम गाओ ना। तुम गान गाए नहीं दे रही। गाओ ना, तुम गाओ। इनके जे बारन की बात कर रही थी, वे शकल की। इतने बार जा तो अबे बात हमने करी गई नहीं है। तुम कहीं शकल की? हाँ, देखो जो तुलाराम ने, उनने पहुंचा तुलाराम ने। क्या तुम उसे नहीं भर रही होए, पूर तो जो है। किते है तुलाराम? और देखो वो हल्को होए तो जो है। सुनो लेकिन रानी। टूट गओ तुलाराम को। जो बैठे फिक्स। काय के लाने? हेलो, नगड़िया बजावे के लाने। जो तो टूट गओ, जो बढ़िया है। पहला कर लो। तुम बजाओ फिर। इसे अच्छी बजे, इसे बजाओ। तुम बजाओ। तुलाराम। हाँ। जो अमित को है। जाने जो बताओ। हमें जाना तुम। नहीं, नहीं, सुनो तो। तेरी जवानी बड़ी मस्त। सुनो, हे कभी इसको पटा लिया, कभी इसको पटा लिया, कभी इसको सटा लिया, इस रानी ने वो धंधा बना लिया, धंधा बना लिया, धंधा बना लिया। कभी इसको पटा लिया, कभी इनको सटा लिया, कभी इनको पटा लिया, कभी उनको सटा लिया। ओ इस रानी ने ओ धंधा बना लिया, इसने गंदा बना लिया। हे इस रानी ने धंधा बना लिया, सो इतनो पैसा कमा लिया, सो इतने पैसा कमा लिया। कह रहे हैं कि बहुत सा पैसा कमा लिया। हम भगवान की कृपा से इतनो कमा रहे कि हमें वैसे कमावे की जरूरत नहीं है, वैसे तो तुम कमा रही बिन्नू। हमें संजय सोनी, आनंद मिछारिया जी। काहे कि हम इतने पैसा कमा रहे कि भगवान की कृपा से सब है हमारे पास। झांसी में हमारे चार चार पांच पांच तो प्लॉट डरे, खुद को मकान है, लेकिन तुमने कछु नहीं करा पाओ। काहे के हराम को हराम में जात, और जे कमाई हराम को, हम कमा रहे ईमानदारी को। बहुत ही ईमानदारी। हमें प्रोग्राम में इतनो पैसा मिलत, और इन्हें जे 1000-1500 में आउती, इतने का फ्री में आ गई हूँ। काहे पैसन में कोनो ही बुलाउत इनके लाने। अरे राम राम। के मैं हूँ बड़े घरन की मोड़ी। सुन नहीं। और देखो ये हमारे लाने दे रहे हैं 1100 रुपए का पुरस्कार, 1100 रुपए का पुरस्कार। रानीपुर मंच, रानी कुशवाहा की तरफ से 501 रुपए का पुरस्कार मंच की तरफ से। अच्छा, गुप्त दान आओ है भाई साहब, यही से उनने दान पेटी में डाल दो। वो गुप्त दान है, आप दान पेटी में डारो बेटा, बाकी बामे काय डार रहे हैं, बामे तो जो डारो। काहे के दान पेटी में डारो जात गुप्त दान, और दान पेटी को हम और हैं, है कि नहीं? भैया संजू सोनी जी मर गए। खरों वाले। संजू सोनी मर गए। आओ। अब हाँ, उनके लाने चाने नहीं चाहिए कुछ और, हमको होम चाहिए। पहले काला लगाओ बेटा।